जय भोजपुरी। तो एक बार फिर से आप लोग के स्वागत कर रहा बानी। जन गाना लेके हाजिर बानी मरद मार डालेगा म्यूजिक वाइड से। जी भैया, म्यूजिक वाइड से ही गाना रिलीज हुआ खेसारी लाल यादव जी के, काफी जबरदस्त बाटे। तो एकरा पर रिएक्शन बैक टू बैक आप लोग खातिर रिएक्शन दे रहा बानी खेसारी लाल यादव जी के गाना के। तो चलिए अगर रिएक्शन शुरू कर जाएगा पहले हर वीडियो में। अरे एगो चीज मैं नोट करता नहीं, चश्मा की है स्टाइले हमारा नहीं के पता क्या हम खरीदले बानी तो देखनी ना या के जाके गिर गई बा क्या बा, हमारा नहीं के पता चलो, लेकिन अच्छा से तो आट जाता। अब हम कंफ्यूज बानी देख के कि ये स्टाइले ह ऐसन के का के गिर गिल बा जौन रहेला, बाकी जौन होके आ जाता न आँख में तो जरूर आप लोग बताइए अगर आप लोग के पता होके तो चलिए जौन बाटे मरद मार डालेगा ओकरा पहले आप लोग से भाई हमेशा एगो रिक्वेस्ट करला, हमार देशभक्ति सॉन्ग झंडा तिरंगा बहुत ही शानदार बाटे। हमारा ऑफिशियल चैनल जी तिवारी जी पे आ गइल बा, जरूर देखम। आप लोग से कुछ मांगे नहीं ना ही कोनो प्रमोशन करे नहीं, बस अपना खाती आप लोग से रिक्वेस्ट करे नहीं, हाथ जोड़ के गुहार करे नहीं कि तनी ऐसा अपना दिल में भी कहीं कोनवा में जगह दे देम जा। वैसे आप लोग सब कोई भोजपुरी कलाकार के प्यार आशीर्वाद देवे नहीं जा, वैसे भाई दोस्त जौन भी आप लोग हमके माने नहीं जा, और कोनो गलती सही होत हुई तो अपन भाई समझ के अपन दोस्त समझ के, जैसे आप लोग के भाई से दोस्त से गलती हो जाला तो आप लोग माफ कर दो, सही समझ के अगर अपन मानम जा तो जरूर गुस्सा भी ना आई और आप लोग के हमसे नफरत भी ना हो। तो बस प्यार बांटे के बा, दुनिया में क्या बाटे, माटी के शरीर बा, माटिए में मिल जाएगा बा, एक दिन राख हो जाए, आग में जर के चल जाएगा बा। घमंड एटीट्यूड कहाँ केहू लेके जाई, कुहू कुछ लेके ना जाला। प्यार बांटल जाओ, ये दुनिया माइल बन जा तो प्यार के बढ़ावा दिहल जाओ, बाकी लड़ाई और झगड़ा तो रोज ही करे खातिर लोग तैयार बाटे। तो चलिए शुरू कर जाओ रिएक्शन। अच्छा विचार रहे कोई दुनिया मरद मार डालेगा गाना के नाम बाटे ये, और सोनू सुधाकर जी लिखले बाटे, शंकर सिंह जी म्यूजिक देले बाटे, म्यूजिक वाइड चैनल पर रिलीज बाटे और नीचे डिस्क्रिप्शन बाटे। एक गाना के आप लोग जरूर देखम, अगर नहीं जा देख लेता बहुत शानदार गाना बाटे। और क्वेश्चन बाटे उतर रिएक्शन का निकल रहा बा, देखला के बाद पता चली। तो चलिए रिएक्शन शुरू कर। कमाल के स्टाइल माथा न खराब कर देवजू हके हम जाके कर देवजू ए मान जाना देवल। हां हां माथा न खराब कर देवजू हके हम जाके कर देवजू जनी छुआ तू जमाना डाटे लगी है सजना जब देखी है वो कुर्ती कमीना आदमी बा। खतरनाक गाना भाई, बता कहाँ का गाना बनता ये हम देखले बानी कि शायद म्यूजिक वाइड के मालिक होने या चलावे लई है हमारा ध्यान, फेसबुक पे क्या देखले बानी। हमके चेतैले जाबा जाए लगल घर से हंसी मजाक जानी करी हो देवारी से ज्यादातर कमीना हमके चेतैले जाबा जाए लगल घर से हंसी मजाक जानी करी हो देवारी से गाड़ी धरही के दिन मुका लागल ही रात भर न पले झोली के बलम वाली के रखले बाडाही सहानी का चोली बलम वाली खके रखले बाडाही में साई का चोली ऐसा कुछ भी हो रहा है, बात मस्ती आ रहा बा। राइटर कहाँ तक घुस जाता लोग, अब पता नहीं ऐसा कुछ हो लगना वाला हमारे को नहीं के पता कि तो दर्जी वाला काम करता है। सुधाकर बतिया सुना एक सारी साइज में फर्क पड़ी दबे लगे है गारी दबे लगे है सोनू सुधाकर बतिया सुना एक सारी साइज में फर्क पड़ी दबे लगे है गारी बोला कम दर्जी ज्यादा लगा।
भी कर देवरू हके हम जाके कर कर देवरू। देवरू मान जाना सही बात बा देवर है सुनी। माथा ना खराब कर कर देवरू हके हम जाके कर देवरू हम जनी बस छुआ तू जमाना डाटे लगी है सजाना जब देखी है वो कुर्ती खोली एक नंबर कमीना लाग रहल बा देवर। लिख के रखला मादाहिनी साहिब चोरी के बलमुआ लिख के रखल बा डायरी में साहिब चोरी के। बेचारा नाराज हो गई, चल गई, अब का करबो, फंस गईला। काहे के सबूत रखल बाटे और हमारा गाना पता नहीं ऐसा हंसी आइला रिएक्शन में देखबे कि कैसन कुल भी होला और कहाँ तक राइटर लोग घुस जाता लोग। अभी उ लिखले बड़े उहे जानस, काहे कि हम कुछ ना बोल सकते हम का बोली। जौन भी बात ठीक बाटे, इंटरटेनमेंट खातिर सब कुछ चलेला। इधर देवर भाभी में हमने के एगो बहुत पवित्र रिश्ता भी माना जाला और देवर भाभी के ऐसा एगो रिश्ता होला जहाँ तक मजाक भी मतलब हद तक होला। काहे कि वो एगो ऐसा रिश्ता हनु कि जहाँ पे नजरिया माइक होके चाहिए लेकिन मजाक कोनो भी हद तक होला और देवर भाभी में प्यार भी बहुत होला। तो वही टॉपिक पे देवर भाभी के टॉपिक पे बाटे और गाना जबरदस्त बाटे। और में तनी सा हीरोइन थोड़ा सा कमजोर पड़त, आप लोग के कार है भाई जरूर बताएं। हीरोइन कमजोर पड़त नजर अइले जे कि और रही तो और मजा आई। क्या खेसारी लाल यादव जी तो जितना एक्सप्रेशन दे रहा बड़े थे दिक्कत तो थोड़ी सा खटकल है हीरोइन के लेके। आप लोग भी बाकी काज विचारवा जरूर बताइए नीचे कमेंट सेक्शन में। बाकी आप लोग का रिएक्शन कैसा लगा जरूर नीचे कमेंट सेक्शन बताइए जा, लाइक शेयर कमेंट कर जा और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर जा। और भाई के तनिया से प्यार आशीर्वाद जरूर देम जा। हमारा ऑफिशियल चैनल जीजी तिवारी जी पे हमार गाना देशभक्ति सॉन्ग झंडा तिरंगा रिलीज भइल बा, एक बार जरूर देख के बताइए जा कमेंट बॉक्स में कैसा लागल बा। जय भोजपुरी, एकता बना के रखी जा। मिलत नहीं अगला रिएक्शन वीडियो में। जय भोजपुरी।